सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु तआला अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आशिक शहनशाह बहरबर आशिक अकबर हज़रत सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइन था त मूंखे टे शयूं पसंद आहिनि। नंबर 1 हुज़ूर अकरम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जे पूर नूर चेहरे जी दीदार करण। नंबर 2 हुज़ूर अकरम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम ते माल ख़र्च करण। नंबर 3 हुज़ूर अकरम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जी बारगाह में हाज़िर रहण। अल्लाह तबारक व तआला हज़रत सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु जन जूं ये टे ख्वाहिशूं हुब्बे रसूल अनवर सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जे सदक़े में क़बूल फरमाए। नंबर 1 सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु के सफ़र हज़र में हुज़ूर अकरम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जो कुर्ब नसीब रहो। एस ताईं जो गार सौर जे अकेलाई में हज़रत सैयदना सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह तआला अन्हु खां सिवाइ ॿियो ज़ियारत जी सादत हासिल करण वारो न हो। नंबर 2 अहिड़ीअ तरह माल क़ुर्बान करण जी सादत एतिरे क़दर थी जो पंहिंजो समूरो माल दौलत ॿिन्ही जहाननि जे सरकार सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जे क़दमनि ते क़ुर्बान कयो। नंबर 3 मज़ार पुर अनवार में पुण हमेशह लय साथ रहियो। सिंधी सोशल मीडिया पेज खे लाइक कयो, फॉलो कयो ऐं शेयर कयो।